हरियाणवी एक्ट्रेस अंजलि राघव आ भोजपुरी स्टार पवन सिंह के बीच चल रहल विवाद अब कानूनी लड़ाई में बदल गई बा। अंजलि राघव करीब 20 गो इंस्टाग्राम आईडी दिल्ली साइबर पुलिस स्टेशन में सौंप देले बाड़ी और उ कुछ आईडी ऑनर के कानूनी नोटिस भेजे वाले बाड़ी। अंजलि आपन वकील के पेन ड्राइव में उ आपत्तिजनक कंटेंट के सबूत दिहली, जौना के जरिए उ लगातार सोशल मीडिया पे ट्रोल होत रहली। अंजलि के आरोप बा कि बिहार नेशन प्लेटफॉर्म पर उनका खिलाफ नेगेटिव इंटरव्यू करावल गए, वो लोग के नोटिस भेजल जाए। उ इहो कहली कि जल्दी एफआईआर दर्ज कइल जाए। ए बीच उत्तर प्रदेश महिला आयोग अंजलि राघव संगे भइल बैड टच मामला पर संज्ञान लेले बा आ पुलिस कमिश्नर से रिपोर्ट मांगले बा। अंजलि दिल्ली साइबर सेल में करीब 20 गो इंस्टा आईडी देहले बाड़ी। ओ आधार पर साइबर पुलिस उनकरा के आईडी ऑनर के ईमेल भेज के अपन अकाउंट से आपत्तिजनक कंटेंट हटावे के आदेश देले बा। दिल्ली साइबर पुलिस स्टेशन के एगो महिला अफसर कहली कि ई मामला क्राइम अगेंस्ट वुमेन के बा। ऐसन सब अपराध जौना से कोनो महिला के गरिमा, आजादी आ शरीर आ जीवन पे चोट पहुंचेला ओ महिला के खिलाफ अपराध मानल जाला। ई केस के संवेदनशील तरीका से हैंडल कइल जा रहल बा। बाकी उ ई साफ ना कइली कि अभी का कार्रवाई चल रहल बा। अंजलि राघव के आरोप बा कि जे सोशल मीडिया आईडी से उनका ट्रोल कइल जा रहल बा, वो आईडी से अब पवन सिंह के प्रमोशन कइल जा रहल बा। अंजलि कहली कि जिन पेज से हमरा के गंदा गंदा शब्द लिख के ट्रोल कइल गई, वो पेज से अब राइज एंड फॉल रियलिटी शो में गई पवन सिंह के प्रमोट कइल जा रहल बा। शो के वीडियो क्लिप निकाल के प्रचार कइल जा रहल बा। ई नया रियलिटी शो ह जौना के होस्ट भारत पे के पूर्व एमडी बारन। शो के कंटेस्टेंट के अपन स्ट्रेटजी और पर्सनालिटी और पब्लिक इमेज के सहारे राइज न तो फॉल करे के पड़ेला। शो के थीम कुछ हद तक बिग बॉस से मिलत जुलत बा। बाकी ए में पब्लिक के वोटिंग ना होके के बल्कि इमेज और परफॉर्मेंस जोड़ देहल गइल बा।